चैनल रियल म्यूजिक स्टूडियो लाइक सब्सक्राइब और बेल घंटी को दबाना ना भूलें। डीजे वाला वॉल्यूम बढ़ाबो यो भैया, बेस वाला साउंड बजाबो यो भैया। डीजे वाला वॉल्यूम बढ़ाबो यो भैया, बेस वाला साउंड बजाबो यो भैया। इबे पूरा इलाका हिलते डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे वाला वॉल्यूम बढ़ाबो यो भैया, बेस वाला साउंड बजाबो यो भैया। डीजे वाला वॉल्यूम बढ़ाबो यो भैया, बेस वाला साउंड बजाबो यो भैया। इबे पूरा इलाका हिलते डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। ओकर भीतर के चीज सब डोलते। बेसी ड्राइवर राखू दबा कर जाते रे गाना बाजे राखू उठा के। बेसी ड्राइवर राखू दबा कर जाते रे गाना बाजे राखू उठा के। लट वाला स्विच नहीं दबाबले भूलू, लट वाला स्विच नहीं दबाबले भूलू। जनरेटर के स्पीड और तन बोलू। इबे पूरा इलाका हिलते डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे वाला वॉल्यूम बढ़ाबो यो भैया, बेस वाला साउंड बजाबो यो भैया। इबे पूरा इलाका हिलते डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। फेसबुक व्हाट्सएप पहते हंगामा, डीजे पबते जब राना के गाना। फेसबुक व्हाट्सएप पहते हंगामा, डीजे पबते जब प्रदीप के गाना। मोबाइल लैपटॉप डेस्कटॉप टीवी, मोबाइल लैपटॉप डेस्कटॉप टीवी। इबे पूरा इलाका हिलते डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। डीजे पछोरी जब झूमते ओकर भीतर के चीज सब डोलते। Mixed by DJ Manish.